এখন কি হয়ে গেলে জানলা, একটা বান্দর যে আঁকটা ঢাকায় রেখে রে, বুড়া মত দেখো বলকে, কিন্তু দুটা বান্দর আঁকটা খুলকে রাখে রে। তো এভরিওয়ান, মই ভিক্টর, মোর ভিডিও মে তনিকে পুনর্বার স্বাগতম জানাতো আর ভিডিওটাকে এন্ডিং তকলে দেখবা। কি হলে এখন একটা আদমি বুড়া নাই দেখেলা, কিন্তু দুটা আদমি বুড়াটাই দেখেলা। কাহে যে একটা বান্দর হে আঁকটাকে ঢাকায় রেখে রে, দুটা বান্দর তো আঁকটা খোলা রাখে রে, ও শুধু দেখত রহে ন বুড়াটা। আরো কি বল রহে, বুড়া মত শুনো, কিন্তু একটা বান্দর হে এরি কানটাকে বন্ধ করে রাখে রে, বুড়া মত শুনো বলকে, আরো দুজন খোলকে রাখে রে। তাহলে একটা আদমি বুড়া মত নাই শুনেলা তা নাই শুনেলা, কিন্তু দুটা আদমি বেয়াটা শুনেলা। আরো বুড়া মত বলো বলকে একটা বান্দর মুখটাকে বন্ধ করে রাখেলা যে বুড়া মত বলো বলকে, কিন্তু দুটা বান্দর তার মুখটা খোলা রহেলা, ঢাকাল নাই রহেলা। তো ওইলে আজকাল একটা আদমি ভাল বাত বলেলা, কিন্তু দুটা আদমি বেয়া বাত বলেলা। মই আজকের এই তিনটা বান্দরকে কাহানি এটা খাতির বলত, যেহেতু আজ মহাত্মা গান্ধীকে জন্মদিন লাগে, আজকের দিনটা বহুত ইম্পর্টেন্ট দিন লাগে। তো তো গম পাথাই আজকে ডেটটা 2 অক্টোবর গান্ধী জয়ন্তী। অসায় বহুত ইম্পর্টেন্ট দিন লাগে हमनी के इंडिया के खातिर, काहे महात्मा गांधी के हमनी के देश के आज़ाद करे में बहुत डांगर योगदान है। के जानी गांधी जी নাই रहले हमनी के देशटा केखन स्वाधीन होतली। उकर इतिहास पढ़े गेले और बताई गेले के जानी कितना टाइम लगी और के दिन लगी कहे तो नहीं पाई। ओकर उतना इतिहास हमनी भी नहीं जानिला, जे थोड़ा थोड़ी जानिला उतनाटा। आरो इतनाटा खाली याद रखे के लगे जे महात्मा गांधी हानि के इंडिया के राष्ट्रपिता लगे, आरो बहुत डांगर डांगर योगदान रहे ओकर हमनी के देशटा आज़ाद करे में। तो ओहेले 2 অক্টোবর দিনটা যোন দিন ওকর জন্মদিন লাগে, ও দিনটা हमनी सबे मिल के महात्मा गांधी के একবার নমন करे লাগে, একবার याद करे লাগে যে আজকের এতনা পবিত্র দিনটা में ओकर जन्म हो रहे बोल के। और इतना डांगर इतिहास है जे हमनी कोनो बात भुलाइ नहीं पाबी। तो नहीं बोला तो कौन बात हानि भुलाबी? ओकर ट्रेन से धक्का मार के ओके फेंक दे रहन, वो बात भुलाबी नहीं की? न चरखा चलात रहे, वो बात हानि भुलाबी नहीं की? न लंदन से पढ़ के आई के और हमनी के इंडिया में धोती और काबिज पीन के ऑल इंडिया में भ्रमण कर के सब आदमी के जागरूक कर के एकजुट कर के ब्रिटिश संगे लड़े खातिर हिम्मत दिली, ओ बात भुलाबी नहीं की? आजकल तो थोड़ा पढ़ लिख लेले कोट पिन के स्टाइल से घूरे के फैशन हो गेली। हमने तो गांधी के जानी 50% भी पढ़े नाखी। जोन आदमीटा नाकि लंदन से पढ़ के आए के कोट पिन के घूर चले रहे, ओ आदमीटा धोती पिन के ऑल इंडिया घूरली और ओकर लाइफ तो ओकर लाइफ जखन तकले खत्म नहीं होली, मृत्यु जखन तकले नहीं होली, वो धोती और कामिज पिन के रही गेली। और बहुत रकम इतिहास है गांधी जी के, जौन गिला नाকি हमनी भुलाइक नहीं पारबुन। तो अंतिम में मुई একটাই বাত বলম যে আজ 2 অক্টোবর गांधी जी के जन्मदिन, तो আজকের পবিত্র দিনটা में गांधी जी के একবার याद करे লাগে আর নমন करे লাগে, আর जितना पारबई ओकर बोलल रास्ता में चले के कोशिश करबई। और इतना ही बोल के मुई ভিক্টর তুমি से विदाय लेथ। जय हिंद, जय भारत।